हाँ ना, वो मोर करेला चानी। आज अकेला हे, मैं आज बताहूँ, गई माँ से कहा तो कहाँ हे? कइसे अब बड़ देर होगे, तू याद नइ हे। अरे हाँ ना, वो केती लाही, कहाँ लाही? आजा मोर रानी, मोर परम प्यारी, आजा वो। मोर दिल ह तोर बिना सैफो सैफो करत हे, ओ आजा वो। हाँ ना मोर रानी, कइसे नइ आत हे, मारही गदर के हे यार। का बताओ? हैं? आत हे, आत हे, आ जल्दी आ, जल्दी आ वो। आजा, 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 आजा। हाय। आजा, आ मोर रानी। कतना देर लगा देते आए में? मम्मी घर में नइ रिहिस ना, ओही ल देखत रहेंव, कतका बेर आही त मैं आहूं कहिके। ओ साले तेरे मम्मी डैडी वाली छत्तीसगढ़िया में गोठियाए कर बने लगथे। मोर दाई हे ना, हाँ। घर में नइ रिहिस हवय, ओही ल देखत रहेंव। मैं तोला जब ले देखे हंव वो रानी, मोर रात के नींद चल दिस वो, दिन के चैन चल दिस। महूं तोला जब ले देखे हंव, बोचकू तोर कन मया होगे हवय। गऊ। अरे का करबे, मैं तोर मया में रात के जइसे मैं सुते ल जाथंव, बस तोरे चेहरा दिखथे। उठथंव झकना के, तोरे चेहरा दिखथे। भात खाथंव, भात में घलो तोरे चेहरा दिखथे। मोरो तो पूरा नींद चैन सब उड़ गे हे। अरे काला बतावंव, बाहिर डहर जाथंव, उहचो तोरे याद आथे वो। बइठे बइठे गुनत रहिथंव, मोर रानी का करत हे, कइसे करत होही कहिके वो, कोई ईमान से। अउ सुना ना, ते मोला कतना मया करथस? अब्बड़। अब्बड़ करथस नहीं? हाँ। कोई ईमान से। ईमान से? महूं अब्बड़ मया करथंव, कोई ईमान से। कतका? अरे यार, दन्नाक मया करथंव, कहाथंव ना तोला। अब्बड़ हो, अब्बड़, माँ कसम कहाथंव। त का कर सकथस मोर बर? तोर बर जान, नहीं, जान ला दूहूं त कहाँ मया करहूं? जान नइ देना हे। मैं जान दे ल कहिबो नइ करंव। हाँ। अतः सुन ना। त अपन जान ला दे देबे त फेर मैं का करहूं? हाँ। एकरे सेती कहाथंव बिहाव करबो। नान नान, नान नान, नान नान, 12-13 झो लइका पैदा करबो। 12-13 झो? हाँ। ले ठीक हे, 12-13 झो नइ होही त दू झो त कर सकत हन। हाँ। नहीं? ठीक हे नहीं? अउ कइसे? आए म कइसे करे, लेट मत करे कर ना मोर साथ आए में। हाँ। समझ गए? जइसे बुलाथंव ना, फोन करथंव ना, फट ले आए करते हैं। अउ ये पहले बता, मैं मोबाइल में रिचार्ज करे हंव त चलत हे काम अभी? रिचार्ज? हैं? कुछ दिन बाद खतम हो जाही। कुछ दिन के बाद खतम हे? ते चिंता झन कर ना वो। मैं हंव पगली, मैं हंव तोर बर। जब तक ते बोलबे तोर में रिचार्ज डलवात रहूं, डलवात रहूं, डलवात रहूं। भले मोर घर बेचा जाए, लेकिन तोर बर रिचार्ज करवाते रहूं वो। तोर घर ले मैं नइ बेचवांव। अइसे ना? पक्का? पक्का। हम तुम डिंग डिंग डांग डांग, डिंग डिंग डांग डांग, डिंग डिंग डांग डांग, एक एक कमरे में बंद हो। डिंग डिंग डांग डांग, डिंग डिंग डांग डांग, डिंग डिंग डांग डांग, अउ चाबी खो जाए। डिंग डिंग डांग डांग, डिंग डिंग डांग डांग, डिंग डिंग। तहान ओकर बाद ते घर चल देबे वो, अउ काय? काला बतावंव मैं हा? ते जाथस नहीं, मोर टेंशन हो जाथे। त हमन नइ तो रहि सकन संग म दिन भर। त कइसे करबे? त जब ले रहिथस, तब ले रहे कर ना मोर साथ। मैं तो हंव ना तोर बर। ठीक हे? पक्का ना? पक्का। अइसे ना? हाँ। हाय, हाय। बने लगत हो, कुन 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 लगत गो ईमान से। आहा, ये दई। हाय मोर रानी। सुन ना। हाय। ते कतका बेर के आके बइठे रहे ला? बहुत देर ले आके बइठे रहेंव, तोर इंतजार में, मैं नींद पर गे रहिस एक बार। फेर झकना के उठेंव तोर याद आते। फेर तेला देखेंव, ते आथस, मैं खुश हो गेंव। त मोर अतका इंतजार करे राजा? हो वो मोर रानी। कतका दिन होगे तैं मोला घुमाए नइ लेगे हस? ओहो, अभी तो 4 दिन पहिली मॉल में गे रहेस, 1700 रुपया के सामान ले। 4 दिन पहिली नइ गे रहे। त? 15 दिन पहिली। हाँ, 15 दिन हो या 4 दिन चलथे, त ते हा शॉपिंग करे 1700 रुपया के। अउ का करबे, बता तो। रिचार्ज करबे का? अरे, अभी तो 15 दिन पहिली वो रिचार्ज करे रहो, कइसे खतम हो जी रिचार्ज 15 दिन में? ओ मोर घर के ना, मोर भाई के नंबर मा। अच्छा, अरे मोर रहत ले तोला का चिंता पगली, ते टेंशन मत ले, रिचार्ज कर दूं मैं। कब करबे? हाँ, थोड़ी देर के बाद करवा दूं। ठीक है? सुन ना। हाँ। मोला एक जरूरी काम बर 2000 पैसा चाहिए रहिसे। अरे पगली, मांगेस 2000? अरे मैं के दे दूँ ना, तुरंत ला के तोला दे दूँ, टेंशन काबर लेथस? अरे मोर रहत ले ते कभू टेंशन मत ले कर, समझे? ठीक है, ठीक है मोर रानी, ये दई, इही में मैं मर गया वो पगली। ठीक है? हाँ। त चले। अच्छा, त मैं जात हूँ। ठीक है, चला। बाय बाय। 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 कस यार करिया, माँ कसम ते मोर पैसा ल देते नहीं हस, आज दहूँ कल दहूँ कहिथस, अउ कोन टूरी फोन आथे, ओकर आथे, ते मोला रोज रोज घुमा देथस निपोर के। देहूँ भाई, भागे नहीं जात हँव पैसा का, तोर 2000 लिए हँव ना, तो 2000 भी देहूँ। नहीं, मोर पैसा मोला चाहिए, मतलब चाहिए भाई। अब तैं रोज, कै दिन होगे? 2 महीना होगे नहीं भाई, देहूँ गा, देहूँ गा, मोखरे जोगाड़ेच में लगे हँव। गाँव के कुकुर बिलाई तक ले उधारी मांग रहे, वो देबे नहीं करत। मैं नहीं जाना भाई, मैं कैसो कर तोला पैसा चाहिए, मतलब। तोका आज के डेट में चाहिए ना? चाहिए। आज। मैं करिया ल फोन करके पूछ रहे रिचार्ज होय हे कि नहीं। उठा, उठा। अच्छा, ये दे, फोने आगे काखर देखे ल पड़ी। देख लबारी थोरे मारत हे। ये दे, देख ना भाई, ये देख, दे, तो खड़े ना, जोगाड़ के फोने हे ना। हाँ, ले, ले, मैं खड़े हूँ। का कहाथे भाई? हाँ, हेलो। हेलो। हाँ, कुंदरू। हाँ, तोर फोन में रिचार्ज होइस? अरे जान, ठीक जान। हाँ, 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 हाँ। हो गे? चल ठीक हे, त मोला फोन करबे, ठीक हे, रात को? नहीं, ठीक, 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 हाँ, हो गे हे, रिचार्ज तो हो गे हे, आ गे हे। ठीक। हाँ, रखत। हाँ, बाय, बाय। मोबाइल में रिचार्ज बस करवाए हे अभी। कैसे का? मोबाइल में मोर रिचार्ज नहीं अच्छा, रहिस हे। वो मैसेज रिचार्ज करवाए हे भाई, ठीक हे भाई। अब ओखर बाद ना, अब कहे जुगाड़ करे बर जुगाड़। अरे, मैं बोले ला भुला गई हूँ कि मिले आबे करके, अभी बोल देता। ये तो फिर फोन आ गया। हेलो। हाँ, कलिंदर। सुन ना, तो शाम कन फ्री हस का? हाँ, वही कहत हँव। सुन ना, ओ आमा के पेड़ लंग आबे ना। 2000? मतलब आना हे ना? हो गे जुगाड़? आबे पक्का? हाँ, ले चल, ठीक, ठीक, बाद में आ। चल, ठीक, मैं वहाँ हूँ, 5 बजे आबे। आत हूँ, आत हूँ, ठीक, आत हूँ, तुरंत आत हूँ मैं, ये आत हूँ, संझा, अच्छा, ठीक। हाँ, चल, मिलथन फिर। हाँ, बाय। ठीक, संझा 4 बजे मैं आ पहुँच जाऊँ, ठीक। 2000 के तको जुगाड़ हो गे। हाँ। पैसा हे कैसे बे? संझा बलाए हे। हाँ, तोका संझा बलाए हे 4 बजे। कैश चाहिए भाई, कैश चाहिए मोला। कैश देहूँ ना तोका। हाँ, वो फोन संझा हे ना, संझा 4 बजे। मैं तोका 5 बजे पैसा देता हूँ। तो मैं, हाँ, ठीक है, मैं मोबाइल में देखा, 6 बजे मैं देख ना भैया, नहीं देहूँ तो मारबे को यहाँ पिटाना, का करबे। ठीक है, लेकिन देख। संझा मिलथन। ठीक है, चल। कैसे करिया, तैं कतका बेर के आए हस? 4 बजे के आ गे हँव मैं, त 4 बजे कहे, जैसे सुने हो मैं, 4 बजे। 5 बजे कहे रहे। हाँ, ठीक है, 5 बजे कहे, त मैं कहा 4 बजे आके बैठे, मैं कहा मोर जान आथे, मोर करेजा आथे, मोर कुंदरू आथे। अतका मया करथस? तीन घौ, चार घौ किंदर के कुकुर बरोबर आथे, मोर अभी आहे, मोर जान है, किताबे नहीं करे। चल, ठीक है। No, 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 no. इंतजार करत हूँ, बोलत हूँ, अभी आया, अभी। तोला त मैं तोर बर्थडे में जींस लेके दे हँव, त कैसे फेर चड्डा म? जब देखबे तब चड्डा म आथस, कपड़ा नहीं हे सन हा। चड्डा म आथँव, ओखर नाम से अभी सुखो रहे तार म। अभी 2 दिन के बाद वो जींस और टी शर्ट को कोनो चोरा लिस। जींस ला चोरा लिस? अरे तो जींस के चोरा लिस, तो मोर चड्डी चोरा के ले गिस, कोई चड्डी बनियान के ले गिस दू ठन। तोरो मोहल्ला के मन चोर हा। का करबे, पूरा चोरी पूरा। लाए पैसा मैं कहते। हाँ, लाए हँव। अरे बहुत जरूरी काम आ गे ना, एक झन के बवासीर के इलाज करवात हँव। एक झन मोरे पारा के। पैसा। No, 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 no. ए ले। तो वही के देना हे गा। देखा 900 मंगाए हँव वो। ओ। बाकी तोला कतका प्यार करथों ते जानथस ते ना? कतका? कतका? इतका। का? नो, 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 नो। अउ बता, सब ठीक ठाक? सब ठीक ठाक हे। मैं का कहत हूँ जानथस? का कहत हस? 2 दिन बाद हम हाँ। घूमे जाब। कहाँ जाबो? खूंटाघाट घूमे जाब, रतनपुर, मस्त घूमब। कोई घूमे जगह हे, मंदिर? मस्त पानी भरा हे ना, बांध में पूरा भरा हे वह। ठीक, एक काम कर, मोका 4 बजे के पूरा बैठे, 1 घंटा हो गए। अब वो थोड़ा देना हे, वहाँ तबीयत खराब हे ओखर, बहुत जरूर तबीयत खराब हे। मैं काल आहूँ, कल फिर मिलब 4 बजे, 4 बजे नहीं, 5 बजे आहूँ कल मैं। ठीक हे, तो मैं जात हूँ ना। ठीक हे, हैं, फोन लगाबे मोका, तो तुरंत पहुँचत फोन लगाहूँ तोका मैं। चार्ज तो हो गए मोर मोबाइल मोर। ठीक हे, जात हूँ ना। बाय। बाय, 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 बाय। ए निकिता ह आहूँ कहे हे, अउ ओखर बर ते, अब मैं का बतावँ मैं, कति बर हे दिखबो नइ करत हे। आहूँ कहे कतका टाइम आहे को जन, मोबाइलो नइ हे ओखर नंग, मोबाइल, मोबाइल, मोबाइल करत रहिस हे। अब आज कहत रहेंव कि आ जातिस ना। ए, कहाँ रहे तैं? आ तो रहेंव। कतका टाइम ले अगोरत रहे, बैठे रहे मैं। कतका टाइम के तैं बलाए रहे हो, अभी आत हस तैं। अरे ओ थोकन मोर संगी मन मिल गे रहिस हवय रास्ता में, तो टाइम हो गिस हे। तो तोका उनका बोलना रहिस हे कि मोर थोड़ा आने काम हे, मैं आवत हों जी, चलो तुमन कहिके। अब का करंव, रोकवा ले रहिस त। मैं 1 घंटा ले एती अगोरे तो खड़े हूँ, अब आथे, अब आथे, अब आथे, कहाँ? अभी आ तो गेव ना भाई। चल ठीक हे, अउ सुना, सब बढ़िया? सब बढ़िया। सुरता नहीं आय का? कामा सुरता भी आथे, का करंव? फोन तो हवय नहीं मोर लंग, जो तोला फोन करके गोठियाहूँ। फोन में रही तभे बर सुरता आहे। का कहे हो? सुरता आथे अभी, कैसे बताहूँ तोला? अच्छा, ऐसे कहे हे। मैं कहत रहेंव कि सुरता मतलब मया हवय कि नहीं कहत रहेंव। पगली, मया हवय कि नहीं मोर बर? हवय। सहीच म? मया हवय ना? प्यार करथस ना? देख लबारी झन मारबे भाई। नहीं मारंव। सिरतोन कहत हस? सिरतोन। मोर दाई किरिया। अरे ददा रे, हाँ, अब तो मान गे। तो फोन नहीं हे कहत रहे, तो कैसे करे जाए? कैसे का करे जाए? सुन ना, तैं फोन बर मोला कहे रहे, मैं कहे रहेंव मोका थोड़ा टाइम दे, पैसा के दिक्कत हे। हाँ। पैसा की व्यवस्था होगे, फोन के भी व्यवस्था होगे, पगली। हाँ, वहीच बोलत रहे यार, एक नंबर मोबाइल देखबे, खुश हो जाबे। देख के वीवो, खुश ना? खुश। अब बात होहे ना, अब सब बताबे ना। हाँ। हाँ, कितना के पता हे? कितना के? ज्यादा महंगा के नहीं ले सकंव, तभो 12,000 के वीवो में। कर्जा, कर्जा करके ले हंव पगली तोर बर। प्यार करत हंव, मया करत हंव तेकर से। तो एले धर, अउ देख मोरे सो गोठियाबे भाई। अउ तोरे सो गोठिया। अउ कोनो से मत गोठियाबे, फोन मिल गे, ये सिम लग गे, रिचार्ज हो गे, एकर मतलब ये पता चली व्यस्त, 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 अइसना मत होवय। हाँ। ठीक हे, ठीक हे। तो रुके पे टाइम हे थोड़ा सा मया के गोठ गोठिया बर के जल्दी म के फोने में गोठियाबे सब। नहीं, मैं जात हूँ, मोर अम्मा देखत हूँ। फोन पाए मतलब पूरा? अरे ऐसा ना कुछ नहीं हवय, अम्मा झूठ बोल के आए हूँ, बताए नहीं हूँ कि मैं घर ले निकले हूँ, कोई पता भी नहीं हवय। तो फिर कब मिलबे? मैं है ना, मोर मम्मी नहीं, मोर अम्मा नहीं रही ना, तो फोन कर। फोन करबे ना? अब फोन तो आ गया, हाँ, फोन से बताबे। पक्का? सही में ना? ठीक। ले, ठीक, निकला था। अब मोर रानी करा फोन लगान दे। मोर रानी से बात करथो तो मन में धुकुर, धुकुर, धुकुर होत रहिथे। लगान दे फोन। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। हैं? कृपया प्रतीक्षा करें या काकर से याद कर, कोन ला याद करत हे? अरे यार, फेर लगा के देखन दे। ओहो। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात। अरे यार। Person you have called. रिचार्ज मैं करत हंव, साले दूसरा बात करत हे। एक बार अउ लगा के देखन दे तो। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। काकर से बात करत हे? मोला छोड़ के चल दिही का? अरे, काकर से बात करत हस वो? फेर लगा के देखन दे। दाई वो। ए, वाह, चुचरी। वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। मर गया यार। प्रतीक्षा करें। मोला छोड़ के चल दिही का बा? Call is speaking to someone else. पैसा कौड़ी घलो दे हो। कहाँ बसता हस रे मरी गतर के? पैसा मैं डलवात हंव, दूसरा के साथ बात करत हस मरी गतर के। कहाँ जाओं, कैसे करों, का करों? का करा जाओं? कहाँ जाओं? कहाँ बात करत हे मरही? एक बार अउ लगा के देखन दे, अब लग जाना चाहिए। 3 घंटा होगे फोन लगात लगात, उठाबे नहीं करत हे। एक बार अउ लगा के देख तो। आपने जिस व्यक्ति को कॉल किया, दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें। केती व्यस्त हस वो मोर रानी? Call is speaking to someone else. बंद कर बे, साले दिमाग ला खराब कर दे। हेलो। हाँ। हाँ, हाँ। हाँ, ए, बता ना। भैया, हाँ? काकर से बात करत हस गा? बाबू में बात करत हूँ। बाबू बात करत हस? ये बात कर। No, no, no. जय राम जी की। जय राम। हाँ, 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 बता ना। हाँ। हाँ। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें। कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you have called is speaking to some hello. हाँ। कहाँ? जय राम जी की। जय राम जी की भैया। हाँ। काकर से बात करत रहे यार? मैं ह भैया, वो अपन सेठ से बात करत रहे हूँ। ऐसे? हाँ। मैं सोचे कोई टूरी टानकी से बात करत होबे का कहिके। नहीं, नहीं बात करत रहे। कैसे का? वो निकिता से बात करत रहे, का कहत रहे हम? कौन निकिता? वो जो टूरी नहीं है का? निकिता? हाँ? ओ, हाँ? ओकर बात करत हस? हाँ? दादा, अरे ओकर से बात करत रहे हो दादा मोर, अभी बात नहीं करत हो तो मोर सब चीज का लूट दरिस, मोर घर तक के बेचा गे। हैं? ये पैंट कुर्ता पहिने हो ना, यही भर हरे वो है। अब ये मोबाइल है ना, ये सेकंड हैंड लिए होते नहीं। अरे। नवा लेके 12,000 के ओप्पो के ओकर दिए हो। हैं? अउ मॉल लेगत रहे हो, हैं? शॉपिंग करवात रहे हो। ए दादा। समोसा नहीं खात रहिस हे। हैं? वो इडली डोसा खात रहिस हे। ए दादा रे। मैं का बताऊं, पूरा बर्बाद हो गया भैया ओकर चक्कर में। बर्बाद हो गया भैया। का हो गए मुचू भैया, का हो गए? पूरा पैसा लूट ली भैया। पूरा? हाँ। अरे यार, दोनों के दोनों फंस गए। पहली मैं फंस गया, दूसरैया में तय फंस गया। अरे। त तोका बताना रहिस हे भैया, पूछना रहिस हे का? बेकार यार, भल्ला भैया रे, साले रोगही निकिता। ए, चुप, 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 चुप। ले, चुप, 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 तोर दुख ले ना। मोर ले ज्यादा कोई नहीं समझ सकता हाँ, भैया। ठीक है भैया। हाँ, हाँ। ले जय राम जी के ना। जय राम जी की। बच के रहिबे ओखर ले। हाँ भैया, बच के हाँ, बच के रहिबे। आज के बाद टूरी टानकी चक्कर में नहीं बिल्कुल नहीं पड़ना है भैया। हाँ भैया। हाँ, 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 बच के रहिबे, बच के रहिबे। हाँ। अंकिता, अंकिता, अंकिता। साले पूरा लूट के लेगे। देखेस, टूरी के जे चक्कर में जाथे, ओ पूरा घनचक्कर बन जाथे। त आप मन सीख ले लो भाई, कभू टूरी चक्कर में मत जाओ, समझे? मैं गेंव, झोलटू राम बर गेंव। जय जोहार संगवारी हो। दाई मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, भौजी मन ला, काका मन ला, काकी मन ला, नाना मन ला, नानी मन ला, सबो कोई ला ये बुचकू के जय जोहार हे। आप मन जतना प्यार सम्मान हर मोर पिक्चर ला देथो, अइसने आप सबो से निवेदन हे कि उहू नाटक ला आप मन दू अउ आगे के बात ला बता दे। हमर चैनल हे MS studio seller, लाइक करा, कमेंट्स करा, सब्सक्राइब करा। अउ सुन ना, वो घंटी ना, तेला जम से दबाना हे, समझ गेस ना? हाँ, त आप सब ला फिर से एक बार कहथन, जय जोहार संगवारी हो।